इस्सै चाल्ली पिछले जन्म दी प्रीति। मीरा 5 साल दी ही, उन्नै केह्ड़ी तपस्या कीती जिन्नै भगवान कृष्ण गी पाई लेआ? कुत्थै बेहियै तपस्या कीती? केह्ड़ी भक्ति कीती? किन्नी पढ़ी दी होग? 5 साल दी उम्र बिच बच्चा पढ़न बी निं पांदा। ते परमात्मा दी इन्नी लगन, इन्ना प्रेम भगवान कन्नै कि'यां उत्पन्न होई गेआ? कोई ब्याहन जा दा, दूल्हा घोड़ी पर चढ़े दा, मां गी पुच्छन लगी, "मां, एह् कौन ऐ, केह् ऐ? बच्चा हा ना?" मीरा, उन्नै आखेआ, "बच्चू, एह् लाड़ा ऐ, दूल्हा।" "कुत्थै जा दा?" "एह् ब्याह करन जा दा।" "अच्छा मां, मेरा दूल्हा केह्ड़ा?" बच्ची ही ना, उसी केह् पता जवान होइयै ब्याह करना। "मेरे घरै आह्ला केह्ड़ा, मेरा दूल्हा?" मां आखा दी, "बच्चू, जवान होगी ते फिर पता लग्गना, मेरा दूल्हा दस।" अड़ी करन लगी। मां ने की करे, खलासी कि'यां करा? उन्नै भगवान कृष्ण दी प्रतिमा पेदी ही, फोटो पेदी, उन्नै आखेआ, "एह् तेरा दूल्हा।" उन्नै अक्खां बंद कीतियां, उन्नै आखेआ, "एह् मेरा दूल्हा, में ध्याई लिया मनै बिच, इ'यै मेरा दूल्हा, इ'यै मेरे घरा।" इक दिन मैह्लें बिच मंदर बनाए दा, जन्म बी कर्में कन्नै होंदा, किस वंश बिच होना ऐ। मीरा ने पिछले जन्में दा भगवान कन्नै खरै किन्ना गूढ़ा नाता हा, जिन भगवान ने आखे दा, "तुगी कलयुग बिच में मिलंग, जिस रूप बिच आगी में उस रूप बिच मिलंग।" भगवान कन्नै कोई वायदा होए दा हा, ओह्दा कौल करार। मीरा चिंतन गै नहीं छोड़दी कृष्ण दा। हर बेल्लै उसी हिरदे अंदर बसाई लिया, हर बेल्लै दुनियावी गल्लें अल कोई ध्यान नहीं। उसी एह् नहीं पता लगदा कोई केह् आखा दा, ओह्दी सुरती जुड़ी दी। छोटी जेही बच्ची ऐ, 5-6 साल दी। राजपूत वंश विच, नबेड़ विच जन्म होया। राजपूत वंश विच राजा रतन सिंह ओह्दे पिता दा नाम, ओह्दे घर उ'नें जन्म लिया। मैह्लें विच राजा ने मंदर बनाए दा हा, धर्मात्मा पिता मिलेआ ना, जित्थै जन्म होया उद्धर मैह्लें विच मंदर बनाए दा, ओह्दा नाम श्याम कुंज रखे दा। रोज भोग लाना, आरती करनी राजा ने। इक दिन घर परौह्ने आई गे, ओह्दे कोल टाइम ना हा। ओह् आखन लगा, "बच्ची, तू कृष्ण कृष्ण करदी रौह्नी, जा अज्ज भोग लाई आ कृष्ण गी, मेरे कोल समां नहीं।" पिता कैह्दा भोग लाना? उन्नै आखेआ, "जा दुद्ध ले।" राजे दे घर जन्म हा, कुसै चीज दी कमी थोड़ी ही। बड़ी शरधा कन्नै काजू बदाम, उन्न शैल पीता, दुद्ध गर्म कीता, लाचियां पाइयै, इ'यां बड़ी शरधा प्रेम कन्नै, खुशी कन्नै गांदी जा करदी। मंदर बिच गेई, जाइयै अंदर दुद्ध रक्खेआ, अग्गें कपड़ा सुट्टेआ, पर्दा कीता। पर्दा कीता ते घैंटी बजाई। आखन लगी, "हे भगवान कृष्ण, जे मेरा तेरा कोई रिश्ता ऐ, पैह्ली बारी भोग लगी लग, मिगी निराश नहीं करे, मिगी कोई मंत्र नहीं जानदे, ते भोग लाई लै।" प्रार्थना करियै पर्दा चुक्केआ, अंदर गेई ते दुद्धा दा गलास भरे दा। आखन लगी, "कृष्ण, मेरी केह् गलती ऐ? में कोई जूठा नहीं कीता, बड़ी शरधा कन्नै आंदा। ते जे तेरा रिश्ता नहीं कोई, ते 24 घैंटे मेरे ध्यान च कैह्ली रौह्ना? मेरे अंदरा की नहीं निकलदा? ते जे रिश्ता है, एह् गल्ल सच्च ऐ, ते दुद्ध की नहीं पींदा? मेरी बेइज्जती होनी, मेरे पिता ने आखना, 'तू कृष्ण गी भोग नहीं ला।' अनसठ। भगवान, मेरी लाज रक्खेआ, में छोटी आं, मी ते ञ्याणी ऐ, तू थोड़े ञ्याणा, मेरे हिरदे दी गल्ला नहीं जानदा, तू जानदा मेरे हिरदे गी, तेरे सिवा मेरे जीवन विच कोई नहीं है।" भगवान इन्ने तौले थोड़े मिली जंदा। जिसलै मरने दे उप्पर जा बंदा, उसलै भगवान मिलदा। जिसलै बांह फड़ी लैंदा, फिर बांह छड़दा नहीं, ते कुसै दी फड़दा नहीं, औखी फड़दा। दो बार दिक्खेआ, त्री बारी मीरा गी गुस्सा चढ़ेआ। उन्नै आखेआ, "जे भगवान कृष्ण भोग निं लांदा मेरे आखे दे, ते मेरा जीना बेकार ऐ, एह्दे कोला मरी जाना चंगा।" उन्नै अंदरा जाइयै करद चुक्की, मंदर दे अंदरा करद चुक्की, ते भगवान कृष्ण दे सामनै खड़ोई गेई। पर्दा अग्गें करी ओड़ेआ, पर्दे दे पिछली बक्खी खड़ोई, इक मौका दिन्नी आं तुगी, जे हून तूं दुद्ध नेईं ना पीता, में मारियै कटारी अपने कालजे तेरे सामनै मरी जाना। फैसला कर। बड़े गुस्से कन्नै पर्दा परा कीता, दिक्खेआ भगवान कृष्ण ने दुद्ध पी ओड़ेआ, सारा गलास पी ओड़ेआ, मरी जंदी मेरे नां च। धर्म प्रेमी बंधुओ, परमात्मा इ'यां नहीं मिलदा। फिर रिश्ते पिछले जन्म दे जुड़े दे ने, जेह्ड़ी सारी अज्ज दी भक्ति ऐ, कन्नै जानी व्यर्थ नहीं जानी। जे अज्ज अस सुनन आए दे आं, एह् बी भक्ति दी कारण आए दे आं, सारे पिछले जन्म दी भक्ति ऐ। स्वयं नहीं आई सकदे, सानू भगवान ने बुलाया। अस पंज पैसे भी दान नहीं करी सकदे, सुआए परमात्मा दी किरपा। भावें करोड़ां रुपया कोल होऐ, नहीं खर्ची सकदे, जिन्ने चिर गुरु ते परमात्मा दी किरपा नहीं होऐ। जिसलै दुद्ध पी ओड़ेआ, मीरा बड़ी खुश, "हे कृष्ण।" गलास पकड़ेआ, आई, पिता ने पुच्छेआ, "मीरा, भोग लाई आए?" "पिता, लाई आए भोग।" आखन लगा, "जे भोग लाई आई ऐ, ते चलामत दे सारें गी, भगवान दी जूठी चलामत दे सारे।" आखन लगे, "कुत्थों देआं, उन्नै तोपा बी नहीं छड्डेआ, उन्नै सारा पी ओड़ेआ पिता।" तो आखन लगा, "मीरा, तू कुतै डिग्गी पेई लब्भनी ऐ, डिग्गी पेई ऐ, दुद्ध डुल्ली ऐ, ते तू झूठ मारा नी ऐ। भगवान कृष्ण दुद्ध पींदा थोड़े, वासना दा भुक्खा ऐ।" उन्नै आखेआ, "तुंदे लेई होना वासना दा भुक्खा, मेरे लेई ते पींदा। मेरा ते पूरा गलास पी ओड़ेआ।" ओह् जेह्ड़े गेस्ट आए दे हे, परौह्ने आए दे हे, राजपूत हे, राजपूत गै राजा हा। ओह् आखन लगे, "मीरा, सच्च दस्स।" उन्नै आखेआ, "में झूठ बोलदी गै नहीं, में भगवान कृष्ण दा चिंतन करनी ऐ, में झूठ कैह्ली मारना? झूठ जिन्ना पाप कोई नहीं।" "मीरा, तुगी इक गलास होर देचै, तू भगवान कृष्ण गी पलैगी?" उन्नै आखेआ, "देओ, मैंतर मिगी आई गेदा ओह्दा, सलाई कन्नै पी लै खरा, नेईं ते में पढ़ लैग मैंतर।" उ'नें गलास इक दित्ता, उ'नें केह् पता केह्ड़ा मैंतर। मैंतर उ'ऐ हा, करद फड़ियै, कटारी पकड़ियै खड़ोई जाना अग्गें, में मरन लगी। जिस बेल्लै दूआ गलास लेता, जाइयै धरेआ अंदर, पर्दा बंद कीता, ते उन्नै शपथ दित्ती भगवान कृष्ण गी कि हे कृष्णा, सच दा परमात्मा नाम सच ऐ, सच परमात्मा ते झूठ माया। सच परमात्मा ऐ ते झूठ माया ऐ, परमात्मा दी माया। भगवान, जे तू सच दुद्ध पीता ऐ, हून में तरले नहीं करने। पर्दा अग्गें कीता ते शपथ दित्ती सच दी, परमात्मा दी, भगवान कृष्ण दी गै। ते दूई बार नहीं ओह् दिक्खनी, में उ'ऐ आह्ला मैंतर पढ़ना ऐ, अग्गें में ना कीता ओह्कड़ा कम्म ते हून में करी ओड़ना ऐ। पर्दा चुक्केआ ते दूआ गलास भी पी ओड़ेआ, उन्नै आखेआ, "इन्नै नहीं मुड़ना।" जिसलै दूआ गलास पी ओड़ेआ, राजा रतन सिंह ते सारे गेस्ट साष्टांग प्रणाम करदे न मीरा गी, "ए देवी, ऐसा भोग नहीं कुसै ने लाया, जैसा भोग मीरा ने लाया।" मीरा गी नशा। इक दिन भगवान कृष्ण ने आखन लगे, गल्लां करदी ही भगवान कृष्ण, कलयुग बिच उन्होंने भगवान कृष्ण गी साक्षात पाया। उन्नै आखेआ, "मीरा, तू कोई गुरु बनाई लै। गुरु बिना गत नहीं, शाह बिना पत नहीं, मूर्ख बंदा ऐ, मैं जन्म गवांदा, मेरा कोई गुरु बनाई लै।" उन्नै आखेआ, "कैह्दे वास्ते? की बनाई लैं गुरु? गुरु भगवान किस वास्ते बनांदे न?" भगवान कन्नै मिलांदा। ते उन्नै आखेआ, "मी भगवान कन्नै मिली गेई ते मिगी गुरु बिच्चा कड्ढी ओड़ेआ, गुरु केह् लब्भा? कुसी बनां?" मीरा, नहीं, मिगी कोई ज्ञान घट्ट नहीं, मैं भी गुरु बनाया हा। भगवान राम ने भी गुरु बनाया, कृष्ण ने भी गुरु बनाया। गुरु इक बंधन ऐ। गुरु इ'यां जि'यां इक घोड़े दे मूंह च लगाम ऐ और इक च नहीं ऐ, ओह् खु'ल्ला ऐ, मूंह जोर ऐ, उसी बेगुरा आखदे न, कुदरा बोली ओड़ना, केह् करना। जेह्ड़ा गुरु आह्ला ना, उसी गुरु दी लाज रक्खनी पौंदी ऐ कि में गुरु आह्ला आं। में गलती कीती, लामा मेरे गुरु गी जाना। इस वास्तै गुरु। मीरा, गुरु बनाई लै। कृष्णा, कुसी गुरु बना? उन्नै आखेआ, जिस दिन ब्यास पुन्नेआ ना, गुरु पुन्नेआ दस्सेआ, तेरे घर अपना आप गुरु आई जा, कुतै निं जाना तुप्पन। गुरु तेरे घर आई जाग, जेह्ड़ा आई जाग उसी गुरु बना। मीरा इंतजार बिच रेही, आई गेई गुरु पुन्नेआ। जिस दिन ब्यास पुन्नेआ आई, उस दिन मीरा बड़ी खुश हुई, अज्ज गुरु औना। गुरु आया कु'न? रविदास आई गेआ। मिगी भगवान कृष्ण दी प्रेरणा होई ऐ, मीरा, तुगी नाम देना ऐ, दीक्षा देना ऐ। मीरा गी याद ही भगवान कृष्ण दी गल्ल। मीरा गी दीक्षा दित्ती रविदास। समां लंघदा गेआ। इक दिन मीरा गी कुसै ने आखेआ, "तू गुरु ते बनाया, गुरु बड़ा गरीब ऐ।" उन्नै आखेआ, "गुरु गरीब निं होंदा, गुरु देने आह्ला होंदा, राजा होंदा, बादशाहें दा बादशाह होंदा।" मीरा फिर बी मनै बिच आया, मेरे कोल कुसै चीज दी कमी। इक लाल लेआ ते गुरु कोल लेई गेई। आखन लगी, "गुरु जी, एह् लाल लेई लैओ, इसी देइयै ते अपना कोई मैह्ल बनाई।" उन्नै आखेआ, "मीरा, मिगी मैह्ल दी लोड़ निं।" अक्खें च आंसू आई गे, "गुरु जी, मिगी खाली निं मोड़ेओ, एह् लाल लेई लैओ।" रविदास ने ओह्दा मान रक्खेआ। उन्नै आखेआ, "मीरा, एह् मेरी कुल्ली दा छत्त टुट्टे दा, एह्दे बिच धरी जा, जे मिगी लोड़ पेई ते में बेची लैङ, ते जे नेईं पेई ते इत्थै पेई रौह्ग।" मीरा ने ओह् धरी ओड़ेआ। 6 म्हीने बाद गेई मीरा गुरु कोल, "गुरु जी, तुसें मकान निं बनाया, ओह् लाल कुत्थै ऐ?" उन्नै आखेआ, "जित्थै तूं धरे दा उत्थै ऐ। मिगी जरूरत निं पेई।" पैह्ले संत इक वृक्ष दे थल्लै बेहियै सारी उम्र तपस्या करियै जीवन बतीत करी जंदे। अज्ज दे कमरे गै निं मुकदे, किन्ने बनाने, जिन्ने बनाओ इन्ने घट्ट। धर्म प्रेमी बंधुओ, समां लंघदा गेआ, मीरा दी प्रीत पक्की होंदी गेई भगवान कृष्ण कन्नै। जिस बेल्लै मीरा जुआन होई ते पूरा उसी भगवान दा नशा होई गेआ। लेकिन समां जेह्ड़ा ऐ, कुसै दा लिहाज निं करदा। समें ने केह् करना ऐ? पर जेह्ड़े भगत होंदे, ओह् समां जिन्ना मर्जी बुरा आई जा, ओह् डोलदे निं, डोलदे निं। ना परमात्मा गी दोश दिंदे, ना गुरु गी दोश दिंदे। एह् असें कर्में दा फल ऐ। अस अपने कर्म भोगै करने, गुरु दा केह् दोश? ते जे गुरु दुखै लेई बनाया ऐ, ते साढ़े दुख गै सारे कटोई जान, ते ओह् ज्ञान निं ऐ, अवज्ञान ऐ। कर्में कन्नै दुख मिलदा, कर्में कन्नै सुख मिलदा। जे दुखी बी रौह्चै ते गुरु इन्नी गै साढ़ी शरधा रवै, फिर बी तेल चुआचै दरवाजे च कि गुरु आया, मिगी परमात्मा दे दर्शन होई। जेह्ड़े अस कर्म करने आं, एह् असेंगी अग्गें भोगने पौने। अज्ज माता दे मंदर च अस मुड़की लाई लैचै, माता दी, माता बांह् फड़े, नेईं फड़े। जिन्नी उम्र परमात्मा ने दित्ती, तू भोगी लै। अज्ज तेरी बारी ऐ, में तुगी किश नहीं करना, पर अगली बारी शायद तुगी में हत्थ गै नहीं देना। लिखी लैंदी ना। जिस जीभा कन्नै परमात्मा गी गाली कड्ढेआ, परमात्मा गी, परमात्मा ओह्दी जीभ नहीं फड़दा, पर अगले जन्म बिच उसी जीभ नहीं दिंदा, गूंगा पैदा होंदा मां दे गर्भ बिच। अज्ज आह्ले पाप लग्गन ते जिस बच्चे ने जन्म लेआ, उन्नै ते कुसै गी चंगा माड़ा आखेआ ही नहीं, पाप कैह्दा लग्गी गेआ? जल्ला कैह्ली पैदा होआ, गूंगा पैदा की होआ? पिछले जन्म बिच उन्नै इस जीभा कन्नै परमात्मा गी गाली दित्ती दियां ने, परमात्मा ने जीभा गै नहीं दित्ती, गूंगा पैदा होआ मां दे गर्भ बिच। किश मां दा दोश ऐ, किश ओह्दा दोश ऐ। मां दे बी कर्म माड़े हे ते उन्न बी परमात्मा गी गाली कड्ढी दी, ओह्दा घर तां जन्म होआ, जल्ला पैदा होआ। धर्म प्रेमी बंधुओ, समां लंघदा गेआ। उसदा पिता इक जंग दे विच, राजा रतन सिंह मीरा दा पिता मरी गेआ। ओह्दे बाद थोड़े चिर, जिसलै 15-16 साल दी होई ते मां दा बी काल होई। मां दा स्हारा होंदा ना धी, पूरा सी। जिन्ना मां दा प्रेम होंदा धी कन्नै कुसै, कुसै कन्नै दुखा सुखा दी गल्ल करनी, ओह् मां गी ते सनाई सकदी ऐ, लेकिन पिता गी बी नहीं सनाई सकदी, भ्रा गी बी नहीं। ओह्दे चाचे ताए पे, "मीरा, अस राजपूत आं, राजपूती वंश आं, साढ़े बिच संतें दे पिच्छे तू लाल चोला पाइयै चंगा नहीं लगदी फिरदी।" असें तुगी संत नहीं बनन देना, नहीं जान। सलाह कीती, "एह्दा ब्याह करिए, आपे संसार बिच मन लग्गी जा।" मीरा ने आखेआ, "में ब्याह नहीं करना।" उ'नें जबरदस्ती चाचे ताए, गढ़ चितौड़ दा राजा संग्राम सिंह, जिसी राजा सांगा करियै आखदे हे, ओह् बड़ा दलेर ते सूरबीर राजा हा राणा संग्राम सिंह। ओह्दे दो पुत्तर हे, इक दा नां हा उदय सिंह, इक दा नां हा विक्रम सिंह। उत्थै रिश्ता करी ओड़ेआ। जिसलै रिश्ता करी ओड़ेआ ते उदय सिंह उसी दिक्खने वास्तै आया। रिश्ता होए दा, मीरा गी दिक्खन आया ते मीरा रोऐ करदी ही, भगवान कृष्ण कन्नै गल्लां करै करदी ही। कदें भगवान प्रगट होई जंदा, 24 घैंटे ते मीरा अग्गें रौंह्दा ना हा। जिसलै बड़ी उदास ते दुखी होंदी ही ना, ते सच्चे मन कन्नै रोंदी ही, ते उसलै भगवान आनियै दलासा दिंदा। रोऐ करदी, "भगवान, मेरी जिंदगी दे थोड़े दिन रेही गे न। बेदी दे बिच में नहीं बौह्ना। एह् शरीर सिर्फ परमात्मा, एह् आत्मा दा इस तरह नाता जेह्ड़ा तेरे कन्नै ऐ। मी मरी जाना मंजूर ऐ, मी एह् पति नेईं करना, मी उस पति कन्नै ब्याह नेईं करना जेह्ड़ा जम्मै ते मरै। मेरा ब्याह अजर अमर परमात्मा कन्नै होए दा ऐ, जेह्ड़ा ना जम्मै ते ना मरै। मी दूआ पति की करना, मी नहीं ब्याह करना।" रोआ करदी मंदर बिच बैठी दी, ते ओह् राजा उदय सिंह ते ओह्दा भ्राऽ मीरा दा जैमल कन्नै ओह्दे गेदा दिक्खन मीरा गी। जिसलै उन्नै दिक्खेआ मीरा छम छम रोआ दी ऐ, मीरा ने दिक्खेआ, उन्नै बाज मारी, उन्नै आखेआ, "जैमल उरा, केह् गल्ल ऐ?" उन्नै आखेआ, "भाई, अज्ज इसदा वीर तेरे कोला कक्ख नहीं मंगेआ। किन्ने बारी तेरी कलाई दे उप्पर में रक्षा बंधन कीता ऐ, टिक्का आया ते टिक्का लाया, कुछ नहीं मंगेआ। मी अज्ज तेरे कोला किश मंगनी ऐ, मी बड़ी दुखी ऐ, मिगी अज्ज दे।" उन्नै आखेआ, "भैन, जो मंगना मंग, देगा।" उन्नै आखेआ, "मैं वचन देना कि जो मंगगी मैं।" उन्नै आखेआ, "तलवार कड्ढ म्यान चा, मेरा शीश कट्टी ओड़, मी एह् मंगनी ऐ, मैं ब्याह नहीं करना।" एह् लफ्ज सुनेआ जेह्ड़ा दिक्खन आए दा हा, ओह्दे घरै आह्ला जेह्दे कन्नै ब्याह होना हा, ओह् रोई पेआ। मीरा दा तेज दिक्खेआ, भगवान कृष्ण ने ओह्दे बिच वास करी ओड़ेआ, ओह्दे मन बिच दया ऐसी आई, ओह् आया, "मीरा, तेरा बदोबदी ब्याह करी ओड़ना तेरे चाचे ताए। जा, मैं तुगी वचन दिन्ना, मैं इक राजपूत राजकुमार आं, वचन दिन्ना कि मैं तुगी भैन बनाइयै, धी बनाइयै, भैन बनाए दा रिश्ता रखगा, तेरे कन्नै घरै आह्ला नाता नहीं जोड़गी जेह्ड़ा स्त्री पुरुष। पर इक मेरी शर्त ऐ, मीरा, तुगी कृष्ण लब्भे दा ऐ?" "हां, मिगी कृष्ण दे दर्शन न।" "मिगी बी मलागी?" आखने, "जरूर मलाग।" भगवान गी मिलने वास्तै ओह्दे घरै आह्ले ने भैन दा रिश्ता बनाइयै फर्जी ब्याह कीता। ते फिर केह् होआ? मीरा बोली, "मेरी इक शर्त ऐ, बेदी बिच जिद्धर लाड़ा बौंह्दा ऐ, उत्थै में कृष्ण गी बठाना ऐ, तू दूई बक्खी बौह्।" आखना, "मंजूर ऐ।" सच्चे मन कन्नै हा ना। ब्याह होई गेआ। चाचे ताए सोचेआ ब्याह होई गेआ, फेरे कृष्ण लै करदा कन्नै कन्नै ओह् बनावटी जेह्ड़ा भ्राऽ बने दा ओह् बी लै करदा, पर मीरा ब्याह कोह्दे कन्नै करा दी? कृष्ण कन्नै। बेदी दे फेरे होई गे, पालकी बिच उसी रक्खी गेआ, उसी कृष्ण। इक घर आह्ले गी पता, इक भगवान गी ते इक मीरा गी, और कुसै। जाई मैह्लें बिच रक्खेआ, मैह्लें च रक्खेआ ते पूजा करे दिन रात उसी परमात्मा दा नशा ना, सिमरन अंदरों अंदर। ते उदास रौह्ना, कदें रोन लगी पौना, कदें हस्सन लगी पौना, भगवान कन्नै गल्लां करनियां। ओह् जेह्ड़े ओह्दे घर आह्ला हा, उन्नै प्रणाम करना। इक दिन आखन लगी, "ए कृष्णा, ऐसा नाता भी कोई दिक्खेआ ऐ, जेह्ड़ा ब्याह मी कीता ऐ, एह्दा बेचारे दा कोई दोश नहीं ऐ।" इसी दर्शन दे भगवान कृष्ण ने ओह्दे घर आह्ले दर्शन। ओह् आखन लगा, "मीरा, तेरा कोई किश नहीं बगाड़ी सकदा, मेरा भी इस राज विच हिस्सा है, राजा संग्राम सिंह दा पुत्तर, अस दो भ्रा आं, जो मर्जी तुगी जिन्ना मर्जी तंग करन, तू घबराना नहीं है मेरे होंदे, मैं तेरे कन्नै ना करां नक्ख।" उ'नें पता लग्गी गेदा हा कि इ'नें इक स्त्री पुरुष आह्ला नाता नहीं है। कुसी? ओह्दी सस्सू गी भी पता लग्गी गेदा, जेठा गी भी पता लग्गी गेदा, सौह्रे गी भी पता लग्गी गेदा। उ'न्नै आखेआ, "साढ़ा वंश नेईं बधना, इसी छोड़ी दे मीरा गी, तेरा ब्याह होर करने आं।" उ'न्नै आखेआ, "में नेईं छोड़ना, मेरा वचन होए।" लेकिन मुगलें कन्नै उस बेल्लै बड़े योद्धे चलदे हे। ओह्दे घरै आह्ले दा बी इक दिन ओह् बी शहीद होई गेआ मुगल जंग बिच। मीरा पर प्हाड़ टुट्टी गेआ दुक्खें दा। कु'न स्हारा रेहा? कु'न बचांदा मीरा? मीरा कन्नै कु'न हा? उस्सै बेल्लै विक्रम सिंह आया, "मीरा, हून तुगी कु'न बचाग? जां प्यौका उठी जा, ते जां तेरा मी कृष्ण दिक्खना ते कन्नै तुगी दिक्खना। जैह्र पाया ओह्दे सामनै दुद्धै दे बिच, जे तू मरी जाएं एह्दे कोला ते खरा ऐ, साढ़ी नक्क नेईं बढा, साढ़ी इज्जत नेईं गुआ मीरा, हून तू रेही नेईं सकदी इत्थै, जा प्यौका उठी जा।" आखन लगी, "नेईं जाना, में इत्थै आई दी। लेई जा यार, में इ'यां बी मरना चाह्न्नी आं।" विक्रम सिंह ने जैह्र पाया, प्याला उसी दुद्ध दा दित्ता, कटोरा। मीरा ने फड़ेआ, दुखी होइयै मरने लेई पीन लगी, ते भगवान कृष्ण बिच बंसरी बजान लगा, दुद्धा बिच दर्शन दित्ते। आखन लगा, "मीरा, पी दुद्ध, तू नेईं मरी सकदी, मी तेरा कन्नै, एह् तेरा केह् बगाड़ी सकदे?" मीरा ने दुद्ध पी ओड़ेआ, अग्गें कोला बी ज्यादा नच्चन लगी ओह्दी याद बिच। फड़ी लिया सतारा अपना ते गान लगी। विक्रम सिंह ने आखेआ, "मरदी।" जिसको राखे साइयां मार सके ना कोए, बाल ना बांका कर सके चाहे सब जग बैरी हो। कु'न मारै जेह्दे कन्नै भगवान? थोड़े दिन लंघे, विक्रम सिंह राणा ने सोचेआ, मीरा दा इक्कै इलाज ऐ मारने दा इसी। उ'न्नै दो बशेले नाग आंदे सपेरे कोला, टोकरी च बंद कीते, टोकरी पर शैल कपड़ा बद्धा। मीरा, में नेपाल दा गंडकी नदी चा दो शालीग्राम नुआए न, तू बड़ी पूजा करनी, लै खोली लै इ'नेंगी, इ'नेंगी पूजा स्थान पर रख। मीरा आखदी, "हे कृष्णा, एह् ते मेरे पर हत्थ नेईं धोंदा, अज्ज मेरे लेई शालीग्राम लेई आया। तू एह्दी बुद्धि पलटी होनी लगदी है।" प्रणाम कीती मीरा ने उसी, "दे टोकरी मिगी।" टोकरी लेई, पूजा स्थान पर लेई गेई, पर शालीग्राम कड्ढनियां। जिस बेल्लै टोकरी उप्परा खोली, विक्रम सिंह राणा चोरी दिक्खा दा हा, भई नाग लड़ेआ, इन्नै मरी जाना बशेले नाग ने। फट कीते भगवान कृष्ण ने माया रची, इक नाग शालीग्राम बनी गेआ, इक हार बनी गेआ, मीरा दे गले बिच जाई पेआ। मीरा नच्चन लगी, "भगवान, तेरी लीला।" विक्रम सिंह राणा, "मीरा, एह्दे बिच्चा केह् निकलेआ?" उ'न्नै आखेआ, "इक हार निकलेआ, इक शालीग्राम, तूं दो चीजां नुआई दियां।" आखन लगा, 10-12 दिन लंघे ते सोचदा उसी मारने दी। इक बड़ा पराना मैह्ल गढ़ चित्तौड़ बिच, जेह्दे बिच प्रेत आत्मा, भूत गै रौंह्दे हे, प्रेत आत्मा रौंह्दियां हां। ओह् मैह्ल राजा संग्राम सिंह ने छोड़ी ओड़े दा हा। ओह् कुतै उं'दे बजुर्गें दा पराना मैह्ल, उत्थै कोई बास नहीं करदा, मैह्ल खाली। जेह्ड़ा जंदा हा उत्थै मरी जंदा हा, ओह् उत्थै रेही नेईं सकदा। बड़ी भयंकर ते डरावनियां आवाजां औंदियां हां उस मैह्ल बिच। उसी भूत बंगला आखदे हे। मैह्ल छोड़ी ओड़े दा हा, नमां मैह्ल बिच रौंह्दे हे। "मीरा, तू दिन रात भक्ति करनी है, ते जा, ओह् मैह्ल तुगी दित्ता, तू ओह्दे बिच भक्ति कर।" मीरा गी कन्नै लेइयै सस्स गेई। कुछ विक्रम सिंह राणा गेआ, जाइयै दरवाजा खोलेआ, अंदर बाड़ेआ। मीरा गी भूत दूआ बंदा लभदा ही ना हा उसी, कोई दूआ ते लभदा ही नहीं सुआ भगवान कृष्ण दे। जिसी दिखदी उसी कृष्ण गै दिखदी, जिसी दिखदी ओह्दे बिच कृष्ण दा वास दिखदी, कृष्ण गै लभदा हा उसी, दूआ बंदा नहीं। मीरा ने जाइयै पूजा स्थान बनाया, उच्ची जगह दा पर भगवान कृष्ण गी बठाया, अक्खां बंद कीतियां, कीर्तन करन लगी। सारी रात कीर्तन करदी रेही। जिन्नियां प्रेत आत्मा सारे दी गति होई गेई, जियां सप्ताह कीते होंदी, सब अपने अपने लोक चली गे। बंगला साफ। विक्रम सिंह राणा सवेरा गेआ, मरी गेदी होनी मीरा। "मीरा, तुगी राती डर नहीं लग्गा?" "मिगी कोई डर नहीं लग्गा।" ओह्दे बाद ओह् बंगला जेह्ड़ा, ओह् सारे आत्मा जेह्ड़ियां प्रेत आत्मा सारियां दा वास खत्म होई गेआ उस बंगले दे अंदरा। विक्रम सिंह ने सुनेआ भी एह् गल्ल नहीं बनदी, मीरा नहीं मरनी। लास्ट चांस दिक्खेआ मीरा मारने दा। उ'न्नै आखेआ, "गढ़ चित्तौड़ बिच इक सरोवर ऐ, बड़ा डूंह्गा तलाऽ, मसातरा पानी ऐ ओह्दे च। मी ते कृष्ण गी बिच सुट्टी ओड़ना, मीरा कृष्ण बगैर नेईं रेही सकदी। मीरा ने छाल मारनी ऐ बिच, आपे डुब्बियै मरी जाना। भगवान कृष्ण दी प्रतिमा छोटी जेही, जेह्दे कन्नै प्रेम करदे, जेह्दी पूजा करदे, उसी लेआ विक्रम सिंह ने, "आ मीरा, अज्ज में बी शनान कराना इसी, कट्ठे शनान कराना।" मीरा गेई। कंढे पर खड़ोइयै इन्ने जोरा दी छंड मारी, भगवान कृष्ण दी प्रतिमा गी सरोवर विच सुट्टी ओड़ेआ। मीरा ने दिक्खेआ, इकदम देही कंबी और पिच्छे छाल मारी ओड़ी रोइयै, "हे कृष्ण, तेरे पिच्छे मरी जाना, एह् ते चंगा होया, हुन मी मौत गै चंगी ऐ।" जिसलै छाल मारी, सज्जनो, विक्रम सिंह दिखदा रेहा, मीरा मुड़ियै तलाऽ चा बाहर। डुब्बी गढ़ चित्तौड़ दे विच ते निकली जाइयै वृंदावन। उस सरोवर विच डुब्बी दी कुत्थै निकली? वृंदावन निकली। भगवान कृष्ण दी किरपा कन्नै मंदरै विच पूजा कर। थोड़ा जेहा भगवान कृष्ण गी गुस्सा आया। उन्हें राजा इंद्र गी आदेश कीता कि एह् गढ़ चित्तौड़ दे विच बरखा नहीं होनी चाहिदी, इन्हें मेरी भगतन गी बहुत दुख दित्ता ऐ, इत्थै काल पेई जाना चाहिदा। 12 साल बरखा नहीं, काल पेई गेई। ज्योतिषियें कोला ज्योतिष लोआया, पंडितें आखेआ, "तुसें मीरा गी दुख दित्ता, मीरा शैह्र छोड़ियै तलाऽ च डुब्बियै मरी गेई, मुड़ियै नेईं लब्भी ओह्दी लाश बी, तुं'दे इत्थै बरखा नहीं होनी जिन्ने चिर मीरा नहीं लब्भे।" सरोवर बड़ा फरोलेआ, लाश गै लब्भै, कक्ख नहीं उत्थै लब्भी। आनियै कुसै ने सनाया, मीरा वृंदावन मंदर दे विच दिक्खी कृष्ण। विक्रम सिंह नहीं गेआ, पंतें गी भेजेआ, "जे मीरा गी नेईं मनाइयै आंदा ते तुं'दा शीश कट्टी ओड़ना, जि'यां मर्जी उसी मनाइयै आनो, बरखा हो।" पंडत गे, "मीरा, साढ़े प्राणें दी रक्षा कर, तू नेईं जाना, तू नेईं मन्नेआ दी, नेईं जाना तू उत्थै, ते साढ़े प्राण नेईं रौह्ने, ब्रह्म हत्या कोला।" भगवान कृष्ण दा आदेश होया, मीरा जाना। आई, जि'यां गढ़ चित्तौड़ दी सीमा दे अंदर पैर रखेआ ते बरखा लगी। विक्रम सिंह राणा आई, हत्थ जोड़ियै, "मीरा, हून निं मिगी आखदा, चल मैह्लें च।" आखन लगी, "हून निं जाना, मेरा अंतिम समां आए दा ऐ।" भगवान कृष्ण अग्गें प्रार्थना कीती, अपने मैह्ला अंदर जाइयै, जित्थै रौंह्दी ही मीरा, प्रार्थना कीती, "भगवान, हून मेरा अंतिम समां आए दा ऐ, हून में जीना निं हूं चांह्दी, ते मेरी प्रार्थना मंजूर करेआं।" गुस्से कन्नै बड़े रासे जफा मारेआ मूर्ति गी। भगवान कृष्ण दी मूर्ति फुट्टी, मीरा गी अपने च समाई लेई। ना मीरा सड़ी ते ना मीरा लब्भी। मीरा गै इक ऐसी होई जेह्ड़ी भगवान दे विच प्रतिमा दे समाई। भगवान ने उसी लेता। धर्म प्रेमी बंधु, साढ़ी भक्ति साढ़े कन्नै जंदी ऐ। एह् अज्जै दा जेह्ड़ा सत्संग सुने दा, जेह्ड़ी असें भक्ति कीती, साढ़े कन्नै जानी ऐ। और अगले जन्म विच जेह्दा जेह्दा कोई भक्त ऐ, उसी ओह्दी ओह्दी भक्ति गै प्राप्त होनी ऐ। मैं इ'नें लफ्जें कन्नै बाणी विश्राम दी प्रार्थना करना कि मैं महाराज दा समां ज्यादा लेआ। ते महाराज अपने मुखारबिंद विच प्रभु चर्चा करदे हुए सुनो। ओम शांति। नमस्कार।